नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो अपडेट बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो और बोलबम वीडियो गाना के बारे में जो ना कि शूटिंग पिक्स आयल बा। जी हाँ, लगातार खेसारी लाल यादव जी अपन कांवर वीडियो सॉन्ग के शूटिंग कर रहल बाड़े और बहुत सारा पैकेज आप सब खातिर आ रहल बा। जी हाँ, पहले सारे गामा खातिर देखनी, ओकरा बाद रानी जी के साथ देखनी, अब ई जौन फोटो आयल बा ई बा कृष्णा बेदर्दी जी के साथ। जी हाँ, जो कि राइटर और म्यूजिक डायरेक्टर बाड़े, उनका ना साथ खेसारी लाल यादव जी के शिवलिंग के साथ ई फोटो आयल बा जो कि कमाल के बा। जी हाँ, तो तैयार रही आप लोग, लगातार ऐसा पिक्स आ रहा बा और बहुत जल्द आप लोगन के ऑफिशियल वीडियो सॉन्ग देखे के मिली, धमाका देखे के मिली बोलबम के रूप में। बहुत जल्द खेसारी जी के पहला गाना के अनाउंसमेंट भी होके वाला बा। तो जैसे ही अनाउंसमेंट हुई आप सब खातिर हम लेके आ जाए खबर, और शूटिंग वीडियो, फोटो वीडियो सारा कुछ लेके आए। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके हमने के साथ बने रहे। सारा भोजपुरी अपडेट आप लोगन के चैनल पर मिलते रही। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबौले रही। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।